राम राम बेणो, आज मैं थाने दसा माता की कथा सुणास्यूं। नई नई कहानी होवे, 10 कथा होवे, 10 कथा थे पूरी सुणियो, 10 दिन सुणियो, चाहे एक दिन सुण लियो, 2 दिन सुण लियो, पर थाने 10 कथा पूरी सुणास्यां। दसा माता को ज्यादा कोई उद्यापन कोनी होवे, नियम कोनी होवे। होली बाद में व्रत करनो चाहिए। दसा माता को पूजा पाठ जरूर करनी चाहिए। पीपल में ही पूजा होवे। आपणे कोई प्रकार की अड़चन होवे तो बा दूर हो जावे। तो थाने मैं दसा माता की कहानी सुणाऊं, प्रेम हूँ सुणियो, पूरी सुण के बेणो वीडियो लाइक शेयर जरूर करे करो, चैनल जुड़ता रहे करो, तो बेणा की राम रमी बणती रहे, याददाश्त रेवे, आपणी आई चाले। लाइक शेयर जरूर करे करो, म्हारे भी मन में खुशी हुवे कि मैं कहानी सुणाई अर बेणा मेरे जुड़ी है देख तो के। तो बेणो लाइक शेयर जरूर करे करो, सब्सक्राइब करनो ना भूले करो, जरूर करे करो। राम रमी आपणी रेजे। जकी थाने कथा कहानी चाहिए नी, तो थे लिख के कमेंट में भेज दे करो। मैं थाने नई नई कथा सुणास्यूं, नई नई थाने भजन सुणास्यूं। भजन भाव गो मेरो चैनल बणायोड़ो है, बी पर ही है। तो एक साहूकार हो बेणो, जो बिंगे तीन चार बेटा और बहू और एक बेटी लाडेसर छोटी। तो सासू बा करती के काम है, साहूकारनी आप आपका दसा माता का व्रत करती। होली बाद में होली की पूजा करन जावे, जन होलिका दहन बाद में होली के जलमा करे, सूत को कुकड़ियो या गोडियो कोई जागे या काढ़ ले और फिर बी में डोरा बणा लेती बा। दसा माता का व्रत करस्यां, दूसरे दिन करती के काम है, पीपल में पानी घाली आती, बाजरी बीजी आती, और आपके जो रोज की रोज है ठंडा पानी सूनो आपके पानी घाल के दूध और बाजरी ले जाके उगा के पीपल में पर फेरी लगाई आती, 10 फेरी लगानी होवे, 10 दाना हाथ में लेके कहानी सुणनी होवे। जको कोई डोरो बो बणावे नी, बी में सात ही तो तागा, 10 ही तो तागा ले लिए, और बिंगा आपके 10 ही गांठा लगा लिया, दो घुघरिया पो लिया चांदी का, और बो डोरो बणा के प्लेट में रख लिया और बठे बिंगी कथा सुण लिया। जल को लोटो भर के ऊपर कणगी बाटड़ी पर डोरो मेल के कथा सुण लिया। फिर आपके 10 ही दाना हाथ में ले ले, घरे आ जाए। फिर कहानी सुण के सूर्य भगवान ने बठे लोटो डाल के बिंगे मां, अर आज एक टाइम भोजन करे, कदी कर लियो, टेम सर भोजन शाम ने कर लियो। दसा माता कृपा बणाई राखे, आपणे परिवार में सुख शांति राखे, ई खातर व्रत हुवे हो। ठंडी ठेरी टूटे आछी तरिया। ज्यूं बासेड़ा शीतला माता मानां नी, ज्यूं दसा माता हुवे। तो बेणो साहूकार के आपका डोरा बा बहू बांट बांट के सारा देती, जन के ले बेटा एक डोरो कम रह गयो, कोई मिली कोनी, तू ले ले। के माँ छोरी ने देस्यां, तो ब्याह मांडस्यां ले जी। कोई बात नी के, आपां थाने बहुआं ने मैं राखूं तो बे किसा राखसी कोनी। के माँ के ठा किसा के मिलसी, किसा कोई बरत बड़ोली आला हुवे कना, के ठा राम काना है, पेट काना है, कोई राम काना होसी तो बो तो दिन गई उठ के राम नो नाम लेसी, नहासी, धोसी, पूजा पाठ करसी, पेट काना होसी, उठता ही आपके कोई आपके रोटी सब्जी का लागसी, रोटी बणाई, पेट भरियो और खायो और वो ही काम है, चालतो रहसी बांको। तो के ठा माँ आपणी बाई करसी तो आप ही समझदार हो जी सारा, कोई नी। आछी कहानी सुणा दी, डोरो बणा के दे दियो, बाई ने कई दिन हो गया, ब्याह कर दियो और उठ गई। अब अगली साल आई जन आपके पे तो भाई दसा माता को वो डोरो लगा लिया, रखे सारी जनी के आई। आ डोरो सो के घाल राख्या है? ओ तो मेरे दसा माता को है। आ भाई के ठा की है, ध्यान ही कोनी। आवे जकी छोटी बहू, छोटी बहू, छोटी बहू तो आछो काम करती बा छोरी ब्याह के घाल दी। पहला के करता सालो साली ल्यावता कोनी आनी। आछो काम करती घर को, दिन गई उठ के नहा धो के आपके दिया धूप करना, बारा झाड़ा करना, सुणो के चलो माँ तुलसा घरे आपणे इनी पूजा पीपल पूजियावां जावां। आछी पूजा करस्यां। अब दसा माता को व्रत आण आलो है, व्रत करस्यां। के मैं व्रत करूं? के ले बेटा मैं तेरे सागे चालूं, कोई नी के। जन एक के मैं तो कोई करां नी भाई, म्हान तो कोई नी, यहीं टूटा है। के बिंग आए बाद में देखे तो वो जेठ के मैं काम लाग्यो, जेठ इंडो के मैं लाग्यो, इलो के मेरी नौकरी बढ़ गई, इलो के मेरो खेत में बढ़िया हो गयो। आपणे बहू आई नी, जद दिन गई दिया धूप थे ही करे करो, आछी तरिया नहा धो के पूजा पाठ करे करो, फिर किचन में जाए करो, तो घर में ठाट लाग्यो। बहू गई बाद में दिन गई देख तो जोत जग जे घर में, शाम ने देख टेम सरी दिया जग जे, बारना के दियो करनो, कितो बड़ पीपल सींचना जावे, थे ही करे करो मंदिर देवरा जाना। के म्हारूं तो कोनी हुवे, इंगे गुणगान गाओ। कई दिन हो गया के भाई, ओ डोरो क्यांगो है? के रोज की रोज ई डोरा मन लागे थे म्हाने बस में करके ले आइए सारा ने। तेरो ही तेरा गुणगान गावे, तेरो ही तेरो बात करे। यां करता करता वो परदेस में रहतो आ गयो, कई तो काम चाले। रोज की के देवरे का तो नी के भाई थे न्यारा हो जे का वो डोरो इंगो खोल दिया के, इंगो रोलो ही है के। डोरे बाद में नी म्हाने तो कोई बतलावे ही कोनी, म्हारे सागे तो कोई बोले ही कोनी, इन्हीं ने चावे। बण जाण्यो इसो की है डोरा के मां, के ठा के करायोड़ो है। बण आपके छोरा केयो के ले ओ डोरो तो तोड़ दे, कहीं खोल दे। के मैं तो कोन तोड़ूं डोरो, मेरे दसा माता को है। खेंच्यो, टूट गयो जणियां के जलती के जोत के मां गेर दियो। जणे केयो, के करियो, हे दसा माता, मेरे परिवार पर, मेरे और मेरे पति पर कृपा बनाए राखी, तेरा इता व्रत करयो और भी करस्यूं। अब मेरे कने हाथों हाथ डोरो कोनी कठाऊं, तन्ने करनो है जको तू कर ले। बना करो बाज बाज के सारा बाहर निकल गया। मेरो चाहिए नी मन्ने जितो मेरो की ना बाली की अड़मो ना करी, अन ज्यादा छन छन बोला करता फिर आंगो मेरे भलाई तू ही जाणे, तेरो काम जाणे। तो आपके आग लागी, एकदम घर में आग लागी। जेठाणी जकी बातां बणाती बांगा किंगे कपड़ा बळ गया, किंगो की बळ गया, किंगे की, सारा कमरा में बाहर निकल गया। बा आपके दोनों जणा धुआं के मां ना निकली जो ना बात है, एन काला हो गया बापड़ा। काला हो गया, जीवता ही रह गया। कई देर बाद में बा माँ कहे, आपां तो बाहर आ गया सारा ही, बे दोनों जणा ही मां बैठे है। थे के करियो बिंगे डोरा गे? देख तू कह सारी जणी कित्ता दिन हो गया, कित्तो आछो काम चालतो, कित्तो धन भेळो हो गयो, के कमी है आपणे घर में, थारे के हो गयो? बो कह मेरा इत्ता मेरे रुपया मेलेड़ा बे बळ गया, और कोई कह मेरे इत्तो सोनो चांदी बळ गयो, और कोई कह मेरो देख तू के बो सामान रखड़ो बो बळ गयो। के भाई थारी ऐसी रास रचायड़ी, नी तो आछो काम चलण लारियो, घर में सुख शांति ए रेण कोनी दे जिठाणियां कांगी। कई दिन के बाहर निकलिया जणा घर में की रह्यो कोनी, बे तो आपका पासा बसण लाग गया, बे आपका दोनों जणा रह के आपां चालां गांव में, अब आपणे कन की है कोनी। गांव में गया जणा भाई के म्हे थारा यां, बे तो जाणा ही रंग बदल गयो तो क्यों गयो? के ना भाई, म्हारे तो इच्छा कोनी कोई। बा जागे रिया के इयां तो आपां ने कोनी बड़न देसी, थे तो इयां जाओ, अठे पड़ोस में किंगे करे खेत में काम चाले, काम लाग जो। बो तो काम लाग गयो। के ले भाई, के चाहिए भाई? के थारी श्रद्धा सारू दिहाड़ी दे दे या रोटी पानी दे दे या रहण को स्थान दे दे या, ठीक है। बा बठे गई के भाई मैं थारी रोटी पानी खास्यूं, मने राख लियो। अब घर में पीर गे मां आछो ठाठ लागड़ो, आछो घर में खेती गो र बाड़ी गो र काम चाले, ध्यान गो जको छोरां को आछो काम चाले, इतो ठाठ लागेड़ो, भतीजा र भतीजी घणा ही आडा। तो कहे भाई मैं काम करूँ, बिंगो तो ठा बिन तो आछो दपाऊ को काम करे, भी मेरो सूट पड़्यो है, अठे मेरी साड़ी पड़ी है, अठे मेरो सामान पड़्यो है। बा इयां करे और घर को काम करे, दबा दब दबा दब सारा घर को काम कर दे और माँ माँ करे बिन। बन भाभियां कहे, माँ, ई मने बाई आलो सूट दियो मैंने, जको पेरियो, जको बाई की स्योली हूँ आवे। के बरत आ गयो, के बाई मैं ही बरत करस्यूं। के बाई पहला म्हारी छोरी ने दियो, ठा कोनी कियां है, कियां नी, पतो ठिकाणो ही कोनी, जको के बरत करन दियो है, कटे कोनी के। अर थाने जे दे दियां तो थाने के ठा के करन दे कोनी। के नहीं, मने करन देसी, मेरो आदमी अठे ही रहे। अर म्हे दोनों जणा ही आएड़ा के। मने के डोरो दे दियो, के कथा सुनाओ मने के। बा कथा सुना दी बिने, डोरो दे दियो बिने, दसा माता को आयो जणा। देख्यो जणे कई दिन हो गया, सात-आठ बरत होया जित्ता नी, बा तो सूनी बिसो बिसो रूप हो गयो। जणे के माँ मेरी जकी पजेब बनाएड़ी बे कठे रखी तैं? माँ मेरे खातर इयां बनाएड़ो बो कठे रख्यो? के बाई तू तो मेरी बेटी है। के माँ हूँ तो बेटी थारी, थाने बता दूँ अर नी तो थे कित्ता ही रो अर रुदन मचाओ अर, अर मने के ठा बाड़ो अर कठे कोन बाड़ो अर किसे। ओ दशा मेरी जिठानियां का कारण है मेरो हो गयो, क्योंकि बा नी मेरी दशा माता खातर रोज ही मने कदी की कहता, कदी की कहता, तानो मारता जणे रीस बळता डोरो तोड़ गेर अग्नि में गेर दियो। जद म्हे दोनों जणा जळ गया, म्हाने दशा माता को दोष लाग गयो। के ले भाई दशा माता, अब मेरे बेटी जवाई पर कृपा बनाई, जवाई ने ल्याओ घरे। बुलावे, बो ही सही हो गयो, दोनों जणा ने आछी तरिया आपके राखे, आछो भोजन खुआवे, आछी रहे। के माँ, अब म्हारे पर कृपा बन गई, म्हे जिस्यां म्हारे घरे जिस्यां सारो की के ठा म्हारे दशा माता कृपा करी है तो म्हारो धन धान्य पूठो बियां ही हो जी। के हाँ बेटा, सोई क्यों सी, ले तने सामान द्यूं, डोरो द्यूं, सारो की राख कने एक ज्यादा द्यूं, वो बांध लई, अर तू जा उठ जा के। आछो रथ जुड़ा दियो, आछो धन माल दे के टोर दियो, ले गया घरे उठ गया। उठ गया जणे भाई जागे अर देखे तो घर में आपके साफ सफाई करके सोनो देखे तो ज्यूं दशा माता को नाम लिया ज्यूं ही बी आनंद धन उभरीज गयो। अब माँ बाप बापड़ा बांगा के करियो, बिंगे कारण ही तो काम चालियो। इयां आ गया कदी किंगे कोई काम करन लाग गयो, दोनों जणा कोई इन्ने लाग गया, कोई इन्ने लाग गया, माँ बाप आपरा ठोकरां खाता फिरे। के जाओ आपणे ढूंढ के ल्याओ माँ बाप कठे। जाके देखे के माँ म्हे आ गया, सागी हाँ। अर अब के बेटा म्हे तो करियो थे तो बळ गई राख हो गया। के माँ कोन बळ्या, जीवता ही निकळ गया, बठे उठ गया। अब थाने ढूंढ लिया, ई गामों थे चालो आपणे। सारा भाई भुरजाई सारा ने कह उठ गया के भाई म्हे तो थारे लायक ही कोनी, म्हे तो तने देख तू कह इत्ता रोज की ताना मारता, जणो डोरो बाळ्यो, बता भाई म्हाने बरत करा। सारी जणियां ने कह ले भाई दशा माता को बरत कर लियो, डोरो बना लियो, अर इयां ही कहाणी सुण लियो अर थाने आच्छी तरियां किरपा बणाई राखसी। तो रळ मिलगे सारी जणी रोज गे दिन गे नहा धोगे पीपळ पूज्याणी, कथा सुणियाणी, व्रत करणो, दसा माता ने याद करणी, तो कोई प्रकार की दसा कोनी लागी। बांगी दिन दसा आच्छी आच्छी, आच्छी आच्छी चाली। कहे दसा माता बी बाई पर, जकी बिंगी दिराणी जेठाणियां पर, सब पर के पर द्वारा मेहर करी, किरपा करी, धन धान्य पूठो करियो, तो इसो सब पर ही करी। आ दसा माता की कहाणी सुणन आळा ने, सुणाण आळा ने, हुंकारा भरण आळा ने, हे दसा माता, सब पर किरपा बणाई राखी, संकट ना दई, दसा लगाई ना, दिनचर्या दसा हमारी ऊंची ऊंची करी, सब परिवार पर दसा आच्छी आच्छी चलाई। तो बहनों, आ कहाणी सुणियो, प्रेम हूँ सुणियो, वीडियो लाइक शेयर जरूर करियो। सारी बहनां ने राम ही राम, जय हो दसा माता की जय हो।